पण अंगाडी फोन हेती नानकी। हा वा, मोठी वेगी। नानकी फोन फर्स्ट ला ते 3000 होती वर rate. Coin box हेतो अंगाडी। डब्बी केरे जोन। हा बा। 1 रुपयार कॉइन बॉक्स होतो। अब मोठी फोन आयगी। हा बा। 15,000, लाख, 1.5 लाख वेगी। वो फोन आयगी, मिस काले माई, ओम से देखे लागे। तम कत भजन बोल रे न, काई करे जको घरे में। छोरीन देखेन जायर छे, छोरान देखेन जायर छे महाराज। हमार छोरा कार केवड़ी चलार जको घरे में देख रो। वो फोनेम पास करले लागे। हा बा। अन ओम देखले लागे, वो छोरीन करू छू के लागो, ई भी वो छोरीन करलू छू के लागे। हा बा, हा बा। तेनार काळ दादा हेतो, दादा पसंद करो तो छोरा करल। करल। और लारेर काळेम बाप जर देखेन गो तो छोरा पसंद करल। करल। अब काई छे? अब काई छे, डायरेक्ट। जोड़ी वाळो छोरा वर कन जाणो लागच। वो फोन ओके करच। हा वा। छोरी म देखेन आचू के लागो, ई वो आची छ कशी छ देख कच। देख कच बापेन। परलो और दोस्त जर ओके को तो ई करलू छू कच। हा वा। ई जमानो हायनो ज आयगो, हायनो ज। आयो ज। केता बाया केगो बचन बणजारिया। बोल, बोल। टाळो रे वचनेन रे। जेता बाया केगो बचन बणजारिया। टाळो रे वचनेन रे। बाया केगो बचन बणजारिया। टाळो रे वचनेन रे। जेता भाया केगो बचन बणजारिया, पाळो रे वचनेन। वचनेन। जेता भाया केगो, श्या भाया केगो। हा। जेता भाया काई केदो? हा। तांडेरो नायका नायकी करिये। हे गोर गरीबेन लुटतानी खाए। ओरी सात पिढी नरकेम जाए रे राजारिया। पाळो रे वाले नारा। ए भाया केगो बचन राजारिया। ए पाळो रे वाले नारा। जेता भाया असो वचन केगो, तांडेरो नायका नायकी करिये, गोर गरीबेन लुटन खाए। और सात पीढ़ी नरकेम जाय केगो, नरकेम आई। केगो। मारुती नायक राठोड। जमाई। हा, मारुती नायक राठोड जमाई दादारो। हा, हा। हा, वो दादार बोडी शारदाबाई जाधव। हा, ओरो पोतो दीपक जाधव। वो तिन्ही सावती 201 रुपया पारतो। श्री सेवाभाया जगदंबे याडी कायम सुख रकाडी और हरियल मानवाल जा सेवालाल भगवान की जय। केताणी जेता भायार असो बोल छ। जेता भाया बचन केगो। हा, केगो। सात पीढ़ी कतो और सात पीढ़ी तोणी और नरकेम जाय, नरकेम आई। जाय। काई केगो? काई केगो? भाया केगो बचन बणजारियो। ए पाळो। केगो बचन बणजारियो। पाळो रे। ए मोरन कुकडी कोई मत खाव दो। वा वा, बोला। हा, हा, हॅलो। दारून ओती कोई मत पिव दो। वा वा। ए जेता भाया केगो बचन बणजारियो। हे पाळो रे वचनेन रे। जेता भाया केगो बचन बणजारियो। पाळो रे वचनेन रे। आओ, बालू महाराज, हा। असो वचन छ, हा। जेता भायार वचन छ, हा, हा। मोर मत खाओ, हा। कुकडी मत खाओ, हलालेरी बोटी कोई मत खाव दो। बोला। ए आसो जेता भाया ओजी केगो थो। बोला, बोला, बोला। ए जेता भाया केगो वचन बणजारियो, पाळो रे वचनेन रे। जेता भाया केगो वचन बणजारियो। जो। हलालेरी बोटी मत खाओ जो। अब काई केरेच महाराज, हलालेर न खाओ तो मुर्दार जारी केरेच। अब केन केमा केन ज। केमा। अन आपणे गोरमाटीन कुणसो भूत लागो चल काई को। बडा पाडेन बी जाओ। पौरान बी जाओ। पंढरपुरेन बी जाओ। शिर्डीन बी जाओ। एकांदी 2-3 हजार दी तो गोरमाटीन सरदर कोरी कोरे सोबत हे जाओ। जतेताणी गोरमाटी एक आहे। ए हा। ए जना संविधाने पर आपणो चालनी। बोला, बोला, बोला। जेता भाया केगो। वचन बाळा जारी हो, पालाले सेवा सोनारा। हरी केगो। वचन बाळा जारी हो, पालाले सेवा सोनारा। हो, असो वचन छ प्रभु। हलालेरी बोटी मत खाओ, मोरेरी बोटी मत खाओ। अन दारू मत पियो। तमारे घरेम सेवाभा रिये, हरो भरो रिये केगो। हा, मैं दारू से अन काई काई दारू पिये सिवाय जमेनी। हा। काई काई सिंधी पिये सिवाय जमेनी। जीवते माटीर बीर मत लो केगो। अन असो वचन छ, असो ज। वचन। बाई मनक्यान हाटेन मत मेलजो। ए जीवते माटीरी बीर मत निवजो। ए असो वचन के गोरे बाळा जारी हो, पालाले सेवा सोनारा। हरी केगो। वचन बाळा जारी हो। पालाले सेवा सोनारा। हो, जीवते माटीर बीर मत लो। बाई मनक्यान हाटे मत मेलो। अन आपणी हाट वरसाई हेनी। वरसाई हेनी महाराज। माटी मनक्या हाटेन तो बाई टोमॅटो बरोबर ला कोनी कच। काचो टमाटा तुला आज के लढाई काढायचंच। आणि मुंडागेती बोलेनी। आपणो समाज वरसारू हे, वरसारू ज। हे ओ। आणि वसंतराव नाईक चलेगो। उंदाडेती संविधान कोई कोनी पूछे, कोई कोनी पूछे। आपणी जात तोड मोडन फूट फाटन चार पाच भाग करनाके। हा। जना कतेती एक हिये, कतेती? एक हिये। जना आपणी समाज एक हिये, जना आपणो संविधाने पर चालिये, संविधाने पर चालिये। आणि असो जेता भार बोल छ, जेता भा। हा, बोलो। काय करे धन कमी हेरे छ। वा, वा।